आज केंटा पचरामा जाइछ आज जेहेतु गणेश पूजा होचे गणेश पूजा बाबद रे पचरामा हेलो आगो राधा सखी केउ दिने गणेश पूजा करिथिले हे राधा सखी केउ दिने गणेश पूजा करिथिले केउ कार्य लागि बाबू मते कहि देव भले कथालो फेर कण जाइछ आगो भाद्रव षष्ठमी आगो ए दिन छाड़ीन केउ दिने पूजा कले राधा जे कहिब बहन कहिब बहन कृष्णचंद्र हेलो आमी गणेश पूजा बाबा नेगर पचरछु जे राधा क्यों दिने गणेश पूजा करिथिले आर काथुलाई करिथिले आ ई भाद्रव मासर अष्टमी दिन को छाड़ी करी से माने क्यों दिन पूजा करिथिले हे कथा पिला बुझे गटे कहि दिया गो अरे बाबू मैं घरे काना बजन बुझी पारछु राधा गणेश पूजा करथिले इटा तम भाद्रव शुक्ल पक्ष चतुर्थी तिथि रे हमर गणेश पूजा करसु पले राधा केबे गणेश पूजा करथिले काथी लागि केन ठाने करथिले ठीक अछि बाबू ताहला तो समय आल नै न आमे भी धीरे धीरे आके नबारे पड़वा ओ जानि छ बेला कहि दियो तारे खुलखुला कर दियो गो हम सुई मुझुमरा आगो सुन सुन राधा माई गो तुई देई श्रवण पचारिबा कथा गोटी गो ठीके देवी प्रमाण पचारिबा कथा गोटी गो ठीके देवी प्रमाण केन पूजा करथिले आगो सिद्धाश्रम बोली जानो गो ओटोई जे प्रमाण तोही तप करिथिले गो केते ऋषि जे गण गो सिद्ध होई बारु जानो गो सिद्धाश्रम जे नाम शास्त्र रे जहा ओची गो मुही देली प्रमाण बाबू सही सिद्धाश्रम रे अनेक ऋषि अनेक तपी मान तपस्या कर सिद्धि लाभ करथिबारु नाम हेला तार सिद्धाश्रम किए केसना तप कर सिद्धि लाभ करथिले बाबू के गो बाबू आगो सनत कुमार जान गो तप सिद्धि करिला गो ब्रह्मा केते दिन पुनी गो तोही तप साधिला कपिल ऋषि जे पुणी गो अनेक ऋषि गण
সিদ্ধ করিবারু মাই গো সিদ্ধাশ্রম সে জানা তাহলে সেখানে কিয়ে ছিলে বাবু সে নথিলে গণেশ ভগবান সে গণেশ ভগবান কেনতা থিলা তাকর বর্ণন কেনতা থিলা আগ রত্ন গণেশ পুনি গো মূর্তি তহি যে থিলে এ মা গো রত্ন নির্মিত গণেশ সে নথিলে বাবু হ্যাঁ আগ রত্ন নির্মিত গো গণেশ তহিরে যে তহিরে রহিছিলে আগ কেউ দিন আসি রাধা গো পূজা তহি করিলে রত্নর নির্মিত গণেশ সেন স্থাপনা হয়েছিল তাহলে কেন দিনে আসি করে রাধা পূজা করছেন বাবু আগ বৈশাখ পূর্ণিমা দিন গো রাধা আসিণ জান তহি পূজা করিছিলে গো আগ মোর প্রাণ ধন তহি পূজা করিছিলে গো আগ মোর প্রাণ ধন বাবু তাহলে বৈশাখ পূর্ণমী দিন রাধা সে স্থানের পূজা করলে কাহারা যে পূজা করলে কৃষ্ণকে পাওয়ার লাগে তাহলে বাবু কেন্তা পত্রে পূজা করিছন আগ রক্ত চন্দন পুনি গো রক্ত মুন্দার পুষ্প পূজা করিলে জানক তহি মো নারী পূজা করিলে তহি গো শুণ মো নারী আরে বাবু রক্ত চন্দন রক্ত পুষ্পরে বলে লাল লাল ফুল দেখে রাধা পূজা করছেন বাবু বুঝি পারলি বাবু লাল লাল যেন ফুল মানে দিশুতিছে সেন্তা পুষ্প মানে দেখছেন রাধা পূজা করছেন তাহলে বাবু যেতবেলে পূজা করছিলে কেউ বেদ পাঠ করিছিলে কেন বেদ পাঠ করিছিলে জানছু আগ সাম বেদ উচ্চারিণ গো তহি পাঠ করিলে আগ ষোলক্ষরী মহামন্ত্র গো সতেবার পড়িলে আরে বাবু সেন সামবেদ উচ্চারণ করিলে ষোলক্ষরী মহামন্ত্র সতেবার উচ্চারণ করিলে আগ ষোলক্ষরী মহামন্ত্র গো সতেবার জপিলে বাবু তাহলে রক্ত চন্দন রক্ত পুষ্প সে পূজা কেন করিলে হেলে তাকর গলারে কেন কেন মালা পিন্ধাইলে জানছি বাবু মাই হরকে ভাল করে শুনুথব আগ মালতী ফুলর মালা গো পদ্ম পুষ্পর মালি আগ মলিমাল পুনি জান গো মোর গোপর বালি মলিমাল কুজে নেইন আগো গোপর বালি
पुष्पर गुटे माला पद्म पुष्पर गुटे माला और मल्ली फुलर गुटे माला नहीं करी से गणेश गलारे लमे थिले बाबू और सेन से विधि मतरे पूजा करथिले आगो जहा जानी थिली माई गो मुही देली बुझाए ब्रह्म वैवर्त पुराण बेगे पढ़िब जाई चतुर्थ खंडरे एहाग माई ओटे प्रमाण क्षेत्र मोहन दास गो करी अछि रचना अरे बाबू ताहला माई घर के हेला के निबल के पत्र दे हेला बाबू हेला ये तुम्हें जाओ कहीं तुम्हारे घर के तमर घर के नेगो माई हमर घर कहीं तुम घर के जगो काल के नुआ